बता दे बता दे बता दे रे रब्बा घर महबूब का तू बता दे तू बता दे बता दे का हाँ लोकत नहीं कि जोगी है जोगी जय हो गुरु गोरखनाथ कहने घूमत ना अयो हाँ अयो अयो पढ़ने ना बबुआ तू कहे जी बता रहा तू बाहु की जी जोगी बने अरे ना ना घर जा घर मिली भोजन घर रे ना ना तुझा तुझा हम चल जाई अरे पागल अरे हम तेको बनिए गुरु बन जोगी तू कहे कति बनबा तो बारा जिद्दी लइका बा भाई अरे हमारे में काट के बहुत खातर के बनम जोगी और बजावे खाती अरे दर और खिलावला ना हो बस करा जा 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 अरे जा बाबू तू जा तू जा तू जा जा कहा जी बा हमारा जा रे अरे 52 कोस पैदल चले बा हमारा बुझाइल पैदल कहा जी बा तू 52 गो गांव घूमे के बा हमारा एक दिन में बुझाइल हाँ तू जा तू घर जा जा तू जा ना खाला तू जा हाँ जा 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 हाँ जा जा हम तो जा तो बड़ पागल है कैसे बड़ा भेंट बोल की कहता जोगिए बनो जोगी में गोइलू बाप रे एक से गांव में लड़का बड़ा सकी कहता सो जोगिए बनम रे दादा जय हो गुरु गोरखनाथ प्रणाम बाबा खुश रहो बच्चा प्रणाम बाबा बैठी बाबा बैठी हाँ पानी वानी मत दो हमरा का पानी ना पियो हम ठीक बनी बहुत बढ़िया बनी पानी ना पियो बाबा बैठी ना बैठी अरे हमरा बैठावल को मत देवल को हम निकल जी ऐसे जरे क्या हुआ ए बाबा तू जोगी काहे खातिर बन गइल अरे बबी इस सब बारे में कहा पूछ के करबू तू हमार बहुत दुख भरी कहानी बाटे बाबा हम जोगी बन रही अरे तू जोगी बन के क्या करबू काहे तू जोगी काहे खातिर बन गइल अरे हम तो बोल मन दुख से तू कहा खातिर बनबू क्यों तारे के दुख देता नहीं बाबा बस बड़ी दुख बाटे बाबा अगर उची जी ले बाबा कहले तारा से ना बता नहीं बाबा ई का हो जौन चाहिए बाबा का लेम जोगी चावल वोल ना लेस कौन बाबा ठीक है बाबा तुम ले तो का लेबी ना अरे पैसा दो हम निकल जी चावल और हमनी के का करम जा डायरेक्ट पैसा मांगो तोड़ा अरे हमने हमारा 52 गो गांव घूमे के बाद चावल कहाँ लेके जाई सही में जोगी हवा नु अरे जोगी ना शक लगता का हमारा अरे जोगी पैसे ले ले चुपचाप ना रहबा खाए के थी निकल डायरेक्ट पैसा मांगा तोड़ा तो ऐसे बढ़िया भीखे मांगा ना शक लगता का तरह का रुद्राक्ष माला पहनले बाड़ी सरंगी बा ई तो प्लास्टिक के लागत हटे ओ प्लास्टिक के हां नकली लगा 7 गो धाम से करा के धो के दूध में मिला करके पूजा कर के 12 दिन तो पहले बनी हम तो पैसा मांगे खाती कि घर जाके पैसा मांगा और तू पैसा मत दे महाराज हम जाता नहीं ना। के देवी अरे का गोल पड़ता नहीं हम निकलता नहीं ले बाबा पैसा तो नहीं खइए ली हमहु जोगी बन जैती तो हमरो को पैसा मिलित नु बाबा तनी लाइक समझ के माफ कर दे अरे सब हम माफ करता नहीं सब ठीक है बाबा बस लेटा बड़ी सुघर लागत है ना बोले के नहीं सलमान खान में पहने ला बेस लेटा ना बोले के चुप बाबा गलती बच्ची समझ के माफ कर दे बाबा सब गुरु गोरखनाथ सब माफ कर दी है ए बाबा लास्ट सवाल का बोल हां सोनवा के जो मलवा बाटे के देले बाटे अरे बाप रे सवाल पर सवाल हम कितना जवाब दी बाबा माफ कर दी बाबा चुप रही बाबा माफी हाँ माफी मांग ली बबी बहुत नामी हन बिल्कुल से मुंह ना लगावे के चाहिए ना तो खाली पैसा मांगे ना घर जाके शराब दे दिहन नु तो रह जेबो इसी इनका है ललाट पे है जोन तिल बा ना हां तिल ये बता रहल बा कि तहार बहुत बड़ घर में शादी होई
ये बाबा यही तो चाहिए ना कि हमारे एक एगो ननद धर के निके शादी हो जाए पर अरे बंगला गाड़ी छोट रहेला, सबको घर तो हमरा से बड़ रहेला। अरे चुप ना रहो। अरे बंगला गाड़ी सब मिली। अच्छा ठीक है, हम ये ठीक हो बाबा। इनका से वो काम करवाई हो, तुलसी जी में सुबह जल धरवाई हो, शाम के दिया बरवाई इनका से, बुझाई ना? ठीक है बाबा जी। अब जैसे बतेले बनी ना वैसे इनका करवाओ। बाबा एकदम बड़ा। एगो बात सुना, एक घर में एगो और नारी बाड़ी, उनका बहुत बड़ आफत आवे वाला बा। तू कैसे जान गइल हम घर में और नारी सब हम चुप चुप चुप। दिव्य दृष्टि से देख रहल बानी। कौन आँख से भगवान। अरे बाबा चुप रही। ये बाबा ये का कहतनी बाबा, इसी बात तो सही कहतनी कि हमर घर में एगो हमर बड़ दीदी हरी का समस्या का दिक्कत हो बाबा। उनका के पहले बोलेबू तब ना हम बताई। हाँ बाबा हम बोला तनी। ये दीदी दीदी ये दीदी दीदी चल चल। हमर भौजी के चिन्ह तड़का हो। हैं? हमर भौजी के चिन्ह तड़का। अरे भैया भौजी हम केहू के चिन्हत नहीं थी। तो कैसे जान गइल कि हमर भौजी एगोरी बाड़ी घर में? अरे कहने के हम दिव्य दृष्टि से देख रहल बानी। हमके तो नहीं लौकत, तोहके कैसे लौक गइल हो? अरे हम 12 साल तपस्या कइले बानी ना। कहाँ जाके? अरे हम का बताई हमें दादा तो पगला तेरे पे लड़की हमारा अरे हमारे कपारे में को ढीला बाटे। ना ना चल चल। यही बात अब तू बता दे, हमारे कपारे में को ए ढीला बाबा बा। चुप रही ना। झील पूछ लगल हमरा से। चौक को ढीला बाटे। चुप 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 तो गिराइबू का हमरा के? खाली हमेशा सब निकर के मजाक सुझेला। काहे एगो करे एगो ले काम करी। करा के तनी देख। हम देख घर के का भइल बा हमरा? दीदी कहतन कि बड़ी बड़का दुख आए वाला बाटे सब। अरे सब ढोंगी होलन जा हो, हट हमरा के जाते घर ना में। दीदी हमें विश्वास एगो काम करी, फिर लड़की के लेके जाई रोड़ा अंदर। हमार कपार खा गुल बाड़ी एकदम। चल चल। ए बाबा जी हमें ढीला बताइबे ना कोई लो कि का बोले लिखा बाबा जी तनी देख ले हमर दीदी। एगो बात के काम करी, जाई घर से अच्छा तले थोड़ा सा हां लेके आवा तनी चावल। भगवान हर दीदी के ठीक कर दे। बोली बाबा जी कौन दिक्कत बा हमरा? दिक्कत तारा नहीं के दिक्कत तो हमारा बा। ले हाथ देख के बताई कौन दिक्कत बा हमरा? अरे दिक्कत तारा नहीं के दिक्कत हमारा बा। रउआ जब एगो साधु के दूसरा के दुख दूर करते तो रउआ कैसे दिक्कत हो गई? अरे पहले हमारा पर तकबू तब नु चेत हम के आई। क्या हाल है रो साधु बाबा ने देखते कि रउआ के? अरे तो साधु बाबा के अरे हम नंदू अच्छे नहीं को तू हो तो के हो होय कुल का लेके आइल बड़ हो? ई कहे से साधु बन गेल हो तू? साधु बन बनी, साधु त नाम के बनल बनी। ये तरह से भेंट करे खाती फोन करो तो नहीं है तो तू काहे उठले पहले बताओ तो। 10 दिन से पीची बंद बताओ अरे तो। मर्द बाहर से घर आइल तो कैसे उठली? का बरत के आग लगावो देखो फोन उठाबू। हमारे मर्द के बारे में कुछ कहिए मत। काहे कल सब कुछ हम रही है पर तार सब कुछ गुलो। हां ता बिंदी वाली कुल है ना किनके देते तू देता बड़ा काहे अब? और तो जो ना रहू जरे देत ना रही। क्या कहना मैं बोला ना? का नाम है बाकी चलो हमरा जरे हम ना जी करे जीबू। हमर शादी हो गइल तुम कैसे जाइन तारे संगे? दे दे मर जाके जोहर पी के मर जाओ। देखा काला तो काला मेरे मर्द के बारे में आगे से कहिए मत। सुना तो ना कहीं नवा में पढ़त रहू त हमरा से कहलू कि साथ ना छोड़ो मैं को दिन। तो सुना तारे से मानता नहीं प्यार कोइले रहनी लेकिन अब शादी न हो गइल। शादी हो गई त का हो गई? शादी को के अपन घर बसा के हमार उजाड़ देलू। मान लो जब नौवा में रहनी तारे से प्यार करनी ठीक भइल लेकिन अब तो शादी न हो गइल हमार। अरे शादी हो गई शादी को के हमारे के बर्बादी तो कर देलू। देखो रुआ गाँव मत रुआला गाँवला में का बोगी हमरो घर सुनिया सन तो बसल बसल घर हमार उजड़ जाई। देखो बड़ा पैसा लगल बा माला किने में कपड़ा किने में सब जना लो। हां मैं तो लागला ढेर पैसा। कितना के हो? 12000 के। 12000 लेके रहते तो बोल के हम चली उगु रहती। तो क्या तो कैसे मिले खाते आई हो? तो जाए दो जा हम बाद में आई फिर कब मिले। बाद में ना अब चलो तू काम जाई घरे हमरा हम ना जाई घरे ना तो चलो मस्त कर रहा जा हट हम ना जा हम ना तो जाई। हम ना चाहिए हम खोल के कुटा पाटाई जे रहन जान जियो हटा के पाट पे लेम जींस एक दिन जब के हमरा के पिटवा में खतरा का तू तक पिटवा लगी चाट हो। जब प्यार मोहब्बत रहता प्यार मोहब्बत रहे अम्मा लगे कुछ भी बनाना मरद बन हमरा खातिर। अरे तारा मत हम कुछ नहीं की हो का कहतर। एक मिनट सुना हमार बात जा तू घरे हम आइन कहानी है भाई बड़ा तू कहत नहीं है कि हमरा बहुत बड़े हम आफत चुप रही दीदी चुप रहो चुप रही। अरे बाप लेकिन चुप बात सुनो बच्चा बात सुनो। कहत तुम सर हारमोनिया आज हम बजा देम बढ़िया से। ई का बोलता अरे बुझी दुख दूर कर
कहते भाग गई ये छोटकी हम इतना साल से उधर एको बार काली महीना आइली ये बेरा कैसे आगुल हड़िया अचानक तारा के बड़ी नहीं जैसा न मतलब जैसे ऊ आ गइल हनु प्रेजेंट में आ गइल हनु लव भर ओई तरह कर पकाली में कबो कबो आ जाली आ एगो बात होते कतना रो के मानत रही दीदी कतना मानत रही आ हम न जत कि नैहर में ई गुड़ खेलेले रो के 8वां 9वां 10वां बाप रे बाप इनकर तो हां तो प्यार हो के कब हो जाला हां का प्यार जाला प्यार का होला मान हो गइले कब हो जाला कब हो जाला चुनाव आई त आ गइला चुनाव गइल त गइल हां मान वही तरह गंगा जी के बारे बढ़िया को रहे ओए रे दादा हम ना जरन कि दीदी के ये तरीके होई ये भौजी अपन उठिए छोड़ के चल गेल अब हम एकरा के नु अपन स्कूल ड्रामा में लेके जाएम खेलने में बहुत अच्छा नतियो के एकरो से पेट भरो लेकिन दीदी पर लागत है ये बूची जी कतना से हमनी के सपना रहे कतना अच्छा लक्ष्मी मानत रहे लेकिन लक्ष्मी से तो कुलक्ष्मी हो गई मदर लक्ष्मी ना हो गई जान तड़ भौजी जेकरा के जितना निमन समझनु उतने उ खराब रहल नु हमनी के का समझत रहनी जे देवी आई त अलग देवी निकल गई महाकाली निकल गई अब इनका से हम जोड़तनी हाथ हम ना रहे हम अलगा हो जाए इनका हम ना रहे